बहरा बाड़ हमारो सजनावा पूजनवा कैसे अकेले करी हो। छठी माई बहरा बाड़ हमारो सजनावा पूजनवा कैसे अकेले करी हो। लागता न पूरा होई मन के सपनावा पूजनवा कैसे अकेले करी हो। फलवा से भरल के दौरा लेके जाई बेटवा बाया बोध कैसे उठिया पहुँचाई। फलवा से भरल के दौरा लेके जाई बेटवा बाया बोध कैसे उठिया पहुँचाई। कहाला पे देवरो नाही मानेला कहनावा पूजनवा कैसे अकेले करी हो। छठी मैया बहरा बाड़ हमारो सजनावा पूजनवा कैसे अकेले करी हो। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रहिते फुलेंदर त साथे कोसी भरती होइत कुछ गलती माई रउए माफ करती। रहिते फुलेंदर त साथे कोसी भरती होइत कुछ गलती माई